नगरिया चल के पाबंदी भगवा पगरिया खुशी से झूमे अयोध्या नगरिया चल के पाबंदी भगवा पगरिया पैसे जनवरी सबे मनाई दिवाली जैसन रसम के स्वागत बाटे भैया हो मर्यादा पुरुषोत्तम के स्वागत बाटे भैया हो मर्यादा पुरुषोत्तम के स्वागत बाटे भैया हो मर्यादा पुरुषोत्तम के मर्यादा पुरुषोत्तम के 500 साल बाद अवतारे प्रभु श्री राम जी बड़ा दिन बाद अब होता शुभ काम जी 500 साल बाद अवतारे प्रभु श्री राम जी बड़ा दिन बाद अब होता शुभ काम जी पूरा दुनिया होई शामिल सबे मनाई जश्न के स्वागत बाटे भैया हो मर्यादा पुरुषोत्तम के स्वागत बाटे भैया हो मर्यादा पुरुषोत्तम के स्वागत बाटे भैया हो मर्यादा पुरुषोत्तम के मर्यादा पुरुषोत्तम के अवतार फिर से हमर प्रभु अपने राज में मुमकिन भइल योगी मोदी जी के राज में मोदी जी के राज में अवतार फिर से हमर प्रभु अपने राज में मुमकिन भइल योगी मोदी जी के राज में संजय स्वागत करी है सिया राम श्री लखन के स्वागत बाटे भैया हो मरी